अगर आप भी मयूर फिल्म भोजपुरी के ऑडियो वीडियो देखना चाहते हैं तो प्लीज़ हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। मयूर रिकॉर्डिंग स्टूडियो मेहपुरवा। जाते देखेला काहे नजर तू गड़ाई, रहन अपन सुधारना त जइब कहियो पिटाई। आते जाते देखेला काहे नजर तू गड़ाई, रहन अपन सुधारना त जइब कहियो पिटाई। देखे में हमके लागता रा पागल लफुआ, एके छोड़ाओ के पकड़ कर न तू हमरा से ऐसन प्यार बबुआ, एके छोड़ाओ के पकड़ कर न तू हमरा से ऐसन प्यार बबुआ। जनतानी लइकन के कुल्ही चरितर हो, केहू ऊपर से केहू दिलवा के भीतर हो। जनतानी लइकन के कुल्ही चरितर हो, केहू ऊपर से केहू दिलवा के भीतर हो। कर दिया है अपन देखो अइले अगुआ, एके छोड़ो के पकड़ कहर न तू हमरा से ऐसन प्यार बबुआ, एके छोड़ो के पकड़ कर न तू हमरा से ऐसन प्यार बबुआ। मयूर रिकॉर्डिंग स्टूडियो मेहपुरवा। हमरा से कर ना तू प्यार के नाटक हो, तोहरे ला बंद रहेला दिलवा के फाटक हो। हमरा से कर ना तू प्यार के नाटक हो, तोहरे ला बंद रहेला दिलवा के फाटक हो। सूखल साखल लागल जैसे लागे से खुआ, एके छोड़ो के पकड़ कर ना तू हमरा से ऐसन प्यार बबुआ, एके छोड़ो के पकड़ कर ना तू हमरा से ऐसा